वक्रतुंड महाकाय कोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, जगतगुरु सेवालाल महाराज की। प्यारे भाइयों, 2017 माई कॅसेट रूपेती आवाज तमारे लगू आरो छ। आणि ई आवाज तम प्रत्यक्ष ओळख सकोचो की आपण तो आवडतो बंजारा कवी मोहन महाराज आंबोडा कॅसेट रूपेती दरवर्षी संदेश तमारे लगू दूचू। आज 2017 माई सेवादास महाराजेरो इतिहास, रेगे हुए वचन म भजनेरे माध्यमे माईती देवाळो छू आणि ये सारी वातेरो विचार तम करेवाळो छो। कारण से जनतान, जनार्दनेन, देशेर माई, परदेशेर माई, सेन हात जोडताणी लगेच प्रोग्रामेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज। तो ना हाक मारू सगुणा मावे। तो ना हाक मारू भरोसेरे मा। सेवा आयो तारे घर पाबे। वाह भाई वाह, बहुत अच्छे। सेवा सेरी भरोसण मावे। सेवालाल महाराज की। बाणीर काळ गायेवाळे रे रे। वा रे वा। हे जगदंबे आदि माया। ए भरोसण मावे। ओ नाथ मारू जलमेवाळ मा। हे, हे। आजो आजो गुरुजी मावे। पगू पडू छू बुद्धि दे दे। वा रे भाई। ए पोरावाळी मावे आली। आहो। जो मराठी कीर्तनेर माई कछ, रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी। असे प्रमाणेती बंजारारे बोली माईती, गोरमाटीरे भजने माईती, थाळी नंगारारे ताले माईती, हमारो समाज परंपराती बरकातो आवच, बरकारोच, बरकातो जायवाळो छ। ये हमार समाजेर एक भूषण छ करताणी भजनेरे दृष्टिकोणेती म प्रार्थना करू छू। तोन हाक मारू सरस्वती मा। आजो आजो बासरेवाळी मावे। वा रे भाई, बहुत अच्छे। खोडो मांडू छू आशीर्वाद दे दे। वा रे वा, ए जगदंबे अंबिका। प्यारे भाइयो, भजन रूपेती वर्णन कीधो, जेरो उपकार छ। जे सारी दुनियान पैदा करेवाळ आदि माया आदि शक्ति, सारी विश्व ओरे हातेती तयार वेरो छ करन वो माऊलीन म भजनेरे दृष्टिकोणेती आजच कोनी, जनाती मन कळच जनाती ओर नामेर स्तुती, प्रार्थना, आराधना जत्रा जत्रा वच असे त्रार म केतो आरो छू, केतो। अब सेवादास महाराजेरो इतिहास। जना धर्मी सात लदणीरे माईती चित्तौड़गढ़ेर माई कालिका देवीरे मंदिरेर माही वो ठिकाणे पर रेगो सेवादास महाराज। पौरा घडेन आवगो, वायारे बदलेर माई चर्चा चाली, सामकीरे सगाईर बदलेर माई नाराजी वेगी। बोले बालेरो वातावरण बिगड़गो। सेवादास महाराज वैताग लेताणी जगदंबान प्रार्थना कीधो, प्रार्थना। ए माऊली, सारी से खोटो छ कलागो, माझा माझा केला समद वाया गेला। अब तारे चरणे मन विलीन करल, विलीन। विलीन करल, विलीन। धन्य जलमो भी मारो घनश्याम, जगेरे माई नाम मोटो। धन्य जलमो भी मारो श्याम, जगेरे माई नाम मोटो। वाह भाई वाह। वाह। आओ, धन्य जलमो भी मारो घनश्याम। धन्य जलमो भी मारो घनश्याम। कृत, त्रेता, द्वापार आणि ई चौथो कली, कलीरे माही ये असे योगेरे माही भीमा नायके घर सेवादास महाराज जन्म लिदो। वा रे भाई। सोनखोपामा जन्म लिदो, सरसी कुळामा भक्ती कीदो, गौधने पर गुणी लादो। जगदंबा वताई ओन काम। वाह भाई वाह, भाई वाह। सोनखोपा, गुत्ती बेलूरी, कर्नाटक एरिया रे माई सेवादास महाराज भीमा नायके घर जन्म लिदो, जन्म। आणि जन्म लेर बाद जगेर माई कार्य किदो, ई भजन काव्य रूपेती म तमारे समोर करू छू, तमारे समोर। सोनखोपामा जन्म लिदो, सरसी कुळामा भक्ती किदो, गोधने पर गुणी लादो। जगदंबा वताई ओन काम। धन्य जलमो भी मारो घनश्याम। आहो, जगदंबार भक्ती लेर बाद याडी जगदंबा ओन आंगेर दिशा वताई, दिशा। भक्तीरो प्रकार, भक्तीरो। जागे बेसन भक्ती वेनी भक्ती। करन ओरे जीवनेर माई करे हुए काम। साती भवानी रे ओरे लार। साती भवानी ओरे लार। हैदराबादेम खादो जेर। जगदंबारो चमत्कार। निजामेरो किदी रे अपमान। जना वो राजान चमत्कार। प्यारे सज्जनो, निजामेरो कीदी रे अपमान। धन्य जन्मो भीमारो घनश्याम। आहो, निजाम खानेरो अपमान। जेर खादो, जेर पिताणी जगेर माई अमर। ये चमत्कार सेवादास महाराज जगदंबारे आशीर्वादेती कीदो, आशीर्वादेती। भक्ते पर देवेर कृपा दृष्टि रच, कृपा दृष्टि। वोरे आधारेती सारी कार्य वच, कार्य। पण भक्त वसो चावच, भक्त वसो, वसो चावच, वसो। कसो? सेवादासे सरीको, सेवादासे। वोतेती आंग लदणी लादो। वोतेती आंग लदणी लादो, त्रिपतिरो दर्शन लीदो, ढाका धर्मीन सोबत लीदो। पैनगंगाम कीदो रे असनान। धन्य जन्मो भीमारो घनश्याम। हैदराबादेती आंग मेरे भाइयो, जना वोतेती लदणी वटावछ आणि आंगेर दिशान जावछ। वोतेती आंग लदणी लादो, द्रौपदीरो दर्शन लीदो, ढाका धर्मीन सोबत लीदो। पैनगंगाम कीदो रे असनान। धन्य जन्मो भीमारो घनश्याम। आहो, असे तरार धर्मी साथेन सोबत लेताणी पैनगंगार माई हंगोळी कीदो। धर्मी बाबार माळ गमागी, वो माळ ऊ जगदंबा लाताणी दिनी। ये से आपण सामळ मेले छा। तरी पण ओर जीवनेर उलगडा, ओर जीवनेरो चरित्र आपणे नानक्याती तो मोठे लोगु सेरे हरदेम रेणो। ये माध्यम माईती, हा, भरझडीम तांडो वटायो। पिंडारान बाजू हटायो। पूर गंगान पार लंगायो। लिम गामेम कीदो रे मुकाम। धन्य जन्मो भीमारो घनश्याम। आहो, 13 दनेर झडी, वो झडी माई टांडो लादेर काम पडो। जना पिंडारा पिछो कीदो, वो पिंडारान हटाताणी सेवादास महाराज भर गंगा माईती, पूरे माईती टांडो लदायो, लिम गामेन मुक्काम कीदो, मुक्काम। वो त गराश्या चोरी गो ई आपणेन सेन मालम छ, सेन। कॅसेट रूपेती संदेश आयु हे, आयु हे। जगतलीन छावणी लायो। जगतलीन छावणी लायो, नरेरी ऊ नारी बणायो, मुओ मर्दान जीवतो बणायो। मोनेरो जगेर माई नाम। धन्य जन्मो भीमारो घनश्याम। वोतेती आंग जत जत ये चमत्कार घडे, ई काव्य रूपेती कॅसेटेरे दृष्टिकोणेती म बोलरो छू। प्यारे सज्जनो, जगतलीम छावणी लायो, जगतलीम छावणी लायो, नरेरी ऊ नारी बणायो, मुओ मर्दा जीवतो बणायो। मोवनेरो जगेर माई नाम। भजने माया दो रे मारो। आओ, असे तराती जना चित्तौड़गढ़। ओते लगू चलोगो, धर्मी बाबाना पुजारी करताणी ओत नेम्यायो। आणि सेवादास महाराज आंग दिल्ली देश हस्तनापुर सारी वात फरतो फरतो ब्राड प्रांतेम आयो। ब्राड प्रांतेर माई म्हणजे रुईगडेर माई, रुईगडेर। आणि ओत आयेपराई असो चमत्कार हुयो, जेता भायार सगाई कीधो। सामकी छोरी काळ छ, सारी घरेर लोक नाराज। जेता भायार सगाई तोड करन माता धर्मणी केलाग, सेवादास महाराज नाराज वेगो। अतरा करेर बाद येनेन मारो कोनी पटरो। अब येनेर माई रेन अर्थ करन वैताग लीधो, वैताग। लेरेर माई, समाधीर माई जगदंबान प्रार्थना कीधो, याडी तारे चरणे मा मन विलीन करल, विलीन। ई वाचा सामळते बराबर कालिका देवी धर्मी सातेन केलाग, धर्मी सातेन। धर्मी बाबा केरो सेवालालेन। धर्मी बाबा केरो सेवालालेन। कालिका मेली मन तोती बोलेन। येरो कारण वता रे भगवा। येरो कारण वता रे भग। धर्मी बाबा केरो सेवालालेन, कालिका मेली तोती बोलेन। येरो कारण वता रे भग। येरो कारण वता रे भग। धर्मी बाबान कालिका देवी सपनेर माई संदेश दिनी की अब तू जो आणि शेवटेर भेट करल, भेट। सेवादास महाराजेती शेवटेर भेट करल, भेट। सपनेम आन दिनी संदेश, वेळ अभागी दिस अब अपयश। जाणो लागो रे मारो आदेश। जाणो लागो रे मारो आदेश। सपनेम आन दिनी संदेश, वेळ अभागी दिस अपयश। जाणो लागो रे मारो आदेश। जाणो लागो रे मारो आदेश। आहो, कालिका देवी सूचना दे परती सेवादास महाराजे कन धर्मी सात आवगो, धर्मी सात। धर्मी सात आते बराबर बापूती वात कीधो, वात। दर्शन लीधो, दर्शन। आणि कसळा कमीरी वात पूछे लागो, वात। धर्मी सात आयो रातो रात, कसळा कमीती पूछे लागो वात। काई काम कुणसी कर, बोलो, बोलो, बोलो रा बोलो। आहो, धर्मी सात तातडीती गडबडेती सेवादास महाराजे कन आवछ। आणि पगेर माई पडताणी दर्शन लछ। बापून केरोच, बापू, मन रातेन सपनो आयो। याडी देवी सपनेर माई आताणी केलाग की तोन पौरान जाणो छ जाणो, रुईन जाणो छ जाणो। तो येरो कारण हनु काई छ, मन काई समजरो कोनी, काई काम पडो, काई काम? करताणी मोहन राठोड रेवाळ कुचराल येनेर सामुती 500 रुपयार देणगी, मंडळींचं धन्यवाद। ओनेरे साथोसाथ बद्दू जाधव रेवाळ कुचराल येंदेरे सामुती सुद्धा 500 रुपयारो सप्रेम भेट की जेणेकरून की ई मंडळेन देन आवछ। ओनेर साथोसाथ जगरामजी राठोड, मुक्काम वड्डरपल्ली, हा, तालुका निजामाबाद, येनेर सामुती सुद्धा 500 रुपयारो आशीर्वाद छ, धन्यवाद। तो प्यारे भाइयो, बोलरेचा कसे सारू? अरे भा की सेवादास महाराज समाजेर माई देखो, संतेर शक्ती कतरी छ, शक्ती। शक्ती कतरी छ, शक्ती। धर्मी सातेन केरो सेवादास, मारे जीवनेरो छेनी विश्वास। कना बलाणो आय आदेश, कना बलाणो आय आदेश। धर्मी सातेन केरो सेवादास, मारे जीवनेरो छेनी विश्वास। कना काई वेजाय, जीवन असो अधोगती छ, नो गॅरंटी छ। करताणी आवडा भला जन्म परमेश्वर आपणेन दिनो, पछ येर उपेग काईतरी वेणो ये दृष्टिकोणेती जगदंबा तोना तेलुगु मेलीचा, तेलुगु। कना बलाणो आय आदे। बोलो, बोलो, बोलो रा, बोलो। धर्मी सातेन सेवादास महाराज सूचना कररो छ। मनक्या नो गॅरंटी छ, कना काई वेजाय। करताणी तू आते लगू आयोगो छी। पछ आब तारे मुंड्यांग सेवा त करलेर छ। कारण आजचा सवार छेनी, म तोन आंगेरो भविष्य नेमणूक काई केर छ, ई म तारे कानेप कर जाऊ छु, कानेप राई। एक दन जाणो सेन छोडन, आंगेर भविष्य वतावू छु खून। आमोडाती केरो छ मोवन। आमोडाती केरो छ, ए मेरे भाई। एक दन जाणो सेन छोडन, आंगेरो भविष्य वतावू छु खून। आमोडाती केरो छ मो। आमोडाती केरो छ मो। आहो, करण सेवादास महाराज धर्मी सातेन कन बसारताणी ये वातेर से सूचना केरो छो, सूचना। आंगेरो भविष्य म तोन केन जाऊ छु। आणि ई तू ख्यालेम रकाडेस, ख्यालेम रकाडेस रिको, तूच असो एक छी, जो भगवान गोपाल कृष्ण आणि ओर जे सेना, प्यारे सज्जनो, पांडव आणि पांडवेर माई धर्म असे प्रमाणेरो सेवादास महाराजेरे दळेर माई तू एक धर्मनीतीरो मनक्या, म्हणजे धर्मी सात, ढाका धर्मी, धर्मी सात, ये मारे सोबतेर माई छ आणि म तमेन केन जाऊ छु, केन। धर्मी सातेन दुःख वाटो, दुःख। बापू तू हनुकू केरोची, तू चलो जाय नंतर हमारो रखवाली कुण, रखवाली? रखवाली कुण, रखवाली? चारी कुठे मा काळ आय राव मा। चोरी कुठे मायाजी काळ आय। मायेना बेटा। महाराजेन के लागो, बापू, तू जायेर बाद जना काळ पडे, मोठे मोठे संकट आहे, वो संकटे पर तू हमनेन तारो, हमनेन, हमनेन तारो, हमनेन। तू जायेर बाद हमारो रखवाली कुण, रखवाली? अतराज कोनी, रपियार तेर दाणा चणा वगैरा हो। रपियार तेर दाणा चणा वगैरा हो। आते माई नाम लेना जगरे इन। आते माई नाम लेना जगरे इन। सेवादास महाराजेन धर्मी साथ केरो छ। बापू, रपियार 13 दाणा चणा वखे, वो वक्ते पर तू सेन मुठी भरन दिनो। अरे भा, आने सारू लोक रारो नान भटक गे, वो वक्ते पर तू काळ कोनी वापे दिनो, पण आज तू जायेर बाद हमारो कुं व कुं? अतराज कोनी, रपिया कटोरो पाणी वगैरा हो। रपिया कटोरो याजी पाणी वगैरा हो। गऊ धने पर वो खोया राहो। गऊ धने पर वो खोया राहो, हाडकारी ढेर। असे त्रेर धर्मी साथ सेवादास महाराजेन आठवण कर देरो तो बापू, जना ढोरून चारो कोनी मळो, वो जागे पर भरे वावरा गवाळीर चरायो, ये हम देखे। अतराज कोनी, रपिया कटोरो पाणी। प्यारे सज्जनो, तो ये बात जना आव जाय, जना हमनेन कुण संभाळ करिये, कुण संभाळ? कुण संभाळिये, कुण? लांबे ताडेना गोरवाजी भडके ही न राहो। लांबे ताडेना गोरवाजी भडके ही न राम। आहो, जना काळ पड जाय, जना काळ पडे, अनाजे सारू लोक दानो दान वेगे, भडके भडके हिंडे, जना वो टाइमेन तू लदणी प्राई, गावडी प्राई गुणी लादन सेन माल पुरायो, माल। सेर बाजू रकाडो, बाजू। आज वो वात हमने ती चली गी। हमारो कुं व? असे सारू सेवादास महाराजेन धर्मी साथ केरो छो, धर्मी साथ। देश पटीरी उंबी मसळाय। कन्नड देशेरी छ की बंधवी। कन्नड देशेरी छ की बंधवी। देश पटीर उंबी मसळाय। 52 बराड फाकीम वड जाय। दमदार देशेन लूट लूट खाय। हलमल बंगडी देवळेन। आसो टाइम आय रे आई। आओ। कन्नड देशेर छ की बंधवी ह। देश पटीर उंबी मसळाय, 52 बराड फाकीम वड जाय। दमदार देशेन लूट लूट खाय, हलमल बंगडी धोळे देवळेन जाय, बंगला कोट मर्यामा माया। असे तरेर धर्मी जात सेवादास महाराजेरे मुंडियांग बेसताणी, आखीर माई पाणी भरताणी, बापून केरोच, बापून। बापून केरोच, बापून। जना सेवादास महाराज जगदंबा देवीरो आशीर्वादेती कच, सेवा भाया लियोत, सेवा रे भाया लियावत हो। सेवा तो भायावजी लियावत हो आरा। जना जगदंबारे आशीर्वादेती सेवादास महाराज कच। जना कोई असो सदभगत तन मनेती हाक मारिय, वो टाइमे पर म अवतार लेताणी, वोरो कार्य पार पाडियो पार। संकटे माईती बचायु, संकटे माईती, काळे माईती बचायु, काळे माईती। जना धर्मी सातेन आनंद हुयो, जना ऊ रेताणी केलागो, मनक्या तो जन्मेन आयच, मरेवाळो छ। मात्रम पण आशीर्वाद कृपा दृष्टी लार जना तू रकाडन जारो छी, ई हमनेन समाधान छ, समाधान। आनंद छ, आजन आनंद। बचनेन घणे दन वेगे नी रे देव। एक बासियारो एको विय राज। एक बासियारो एको विय राज बदल। आहो, सेवादास महाराज। बचनेरे दृष्टिकोणेती सेवादास महाराजेरे बोल आपणेन कॅसेटेर रूपेती आठवण रेणो, ये माध्यमे माईती सूचना करू छू, सूचना। सूचना करू छू, सूचना। जरी करता काळ आव जाय, संकट आव जाय, तो वो वक्ते प्राई म तारे वाळो छू, तारे। जगदंबार तमे पर छाया छ, छाया। दिली लाहुरेती। हा। दळ आय दिली लाहुरेती। दमदार देशेन लूट लूट खाय। हलमल बंगडी धोळे देवळेन जाय। आसो बोल केगो। समाज माई नाम कर गोर। असे तराती दिली देशेती, दिली लाहुरेती वलटे दळ आय। दमदार देशेन लूट लूट खाय। हलमल बंगडी देवळेन जाय, बंगला कोट मर्यामा माया। हनु छ। करण प्यारे सज्जनो, धर्मी सातेन सेवादास महाराज केरो छ महाराज। बापू केरो छ बापू। टाइम। बापू केरो छ, बापू। अतराच कोनी, आंगेरो भविष्य सेवादास महाराज। हा, धर्मी सातेन कन बसारन केरो छो, बसारन। अब पौराण जायेर छ, पौराण। आणि ओत आपणेन एक नेमणूक करेर छ, नेमणूक। जना धर्मी सात रेताणी केलागो, बापू, ओत जायेर काई गरज छ? अरे वेंडो, ऊ जागा, ऊ ठिकाण पवित्र छ। एक दन ऊ काशी वेवाळो छ, काशी। जना धर्मी सात कच, कुकरन भी है। पोरिया घड़ेन जतरा भराय, स्वामी आय, गोसाई आय। हातेमा सारंगी लाय, रंगे ढंगेरो गीत गाय। मुठी को धर्माधी जोर। हानो सेन के गोरा। कई काळेर माही 500 वर्षेरे पूर्वी आज ई चमत्कार आपणेन दिकारो छ। आणि वो ठिकाणे पर बंजारा एकमेव, सारी देशेर लोक, प्रांतेर लोक वो ठिकाणे पर जमा वेरे छ, जमा। ई बात 500 वर्षेर आंग केगो, आंग। पोरिया घड़ेन जतरा भराय, स्वामी आय, गोसाई आय, रंगे ढंगेरो गीत गाय, हातेमा सारंगी लाय, मुठी को धर्माधी जोर। काई कमी पडेनी आई। ये ठिकाणे पर यात्रा भरायवाळ छ, लाखो लोक जमा वेवाळ छ, भजनेवाळ, बोलेवाळ, कलावंत लोक ये ठिकाणे पर जमा विय। आणि यात्रेकरूर सेवा करजो, हानू बापू केगो, बापू। अन कररे छा, कर। कोनी काई? करन केर छ मेरे भाइयो, जो करिय, जो यात्रेकरूर सेवा करिय, ओन कमी पडेवाळो छेनी, कमी पडेवाळो। तो प्यारे सज्जनो, वो ठिकाणे पर अतराच कोनी, लाल कुसुमल पागडीमा, हो, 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 गडबड मत करो। हा, कारण केरो तात्पर्य, लाल कुसुमल पागडीमा पाछवा नारी। हा। सत भगतरी ओत लगी। धर्म खादोरी ओत। वाह भाई वाह। गुरुरी असवारी धोळे देव। धर्मी सातेन समक्ष लेताणी सेवादास महाराज आंगेरो संदेश दच आणि संदेश रूपेती बंजारा समाज कॅसेट रूपेती सांभळछ। तो प्यारे सज्जनो, लाल कुसुमल पागडीमा पाछवाना। सत भगतरी ओत। धर्म खादोरी ओत। चौकोनी बुरुजे परिया नंग। गुरुरी असवारी धुळे। आहो, लाल कसुमल पागडी म पाच वाना, ओ कुणसे वाना? मेरे भाइयो, ओ कोई चीज छेनी, ओ कोई आंगळीती वतायरी छेनी। प्यारे भाइयो, लाल कसुमल पागडी म पाच वाना, ये पाच तत्व जेरे अमलेम रिय, मेरे भाइयो, ओर नाम सदभगत रिय, सदभगत। जस असे कोई भक्त वेजाय, ये तत्व अमलेम लेवाळ, वोत धर्म खातो रिय, म्हणजे धर्मनीती जागे पर रिय। हा, नंगार खानो रिय, चौकोनी बुरुजे पर नंगार खानो, आणि जना वोत गुरुर असवारी तोळारामे पर बेसताणी वोत आयवाळ छ, आये। आपण देखरे छा, आपण दरवर्षी सवारी निकळरी छ, सवारी। कारण प्यारे सज्जनो, आज 500 वर्षेरे पूर्वी आपणेन सूचना कीदो। तो ऊ साधा कोनी, भगवानेरो अवतार समाजेर माई वेताणी बंजारा समाजेन जागृत कीदो, जागृत। पछ आपण अमलेम छा काई? आपण से खोटे मामलेम छा, खोटे। घण दूर दिसच रे राव, पोरिया रे गड धुंदे हळू। घण दूर दिसच रे राव, पोरिया रे गड धुंदे हळू। बाळियान साण रे होरा। लागिय ठोकर ठेच दला। दिसच रे राव, पोरिया रे। बाळियान। लागिय ठोकर। प्यारे भाइयो, घण दूर दिसरे, हा, पोरिया रे घण धुंदळो, धुंदळो भाया मक उजळो, असे त्रार लाग बाळिया नसाण रे होरा हे, लागिय ठोकर ठेस, दल मत मोड मेरे माय। असे त्रेर सेवादास महाराज बंजारा समाजेड धर्मी साथेन कन लेताणी एसे इंटिमेशन दच, इंटिमेशन। इंटिमेशन दच, इंटिमेशन। सतभगत दुनिया म विय, ओळखे वाळो ओळख लिय। जना गुरु पर रंक आय। केसुला नाई मोरिया। हानु बचन के गोर। संत महात्मारी सारा ये आज जसे प्रकारे एक बीज रोपण चलेगे, ओनेरो वृक्ष भव्य वेताणी आज जगेर माई वापर छ। असे साधू संत ऋषी मुनी जगेर माई छ। आणि ई पवित्र ठिकाण। भारत देश म्हणजे एक पवित्र ठिकाण छ आणि वो जागे पर ई पवित्र भूमिका ओत साधू संत छ, कारण ई सृष्टी, ई पृथ्वी टिकरी छ, पृथ्वी, पृथ्वी टिकरी, पृथ्वी। सद्भगत दुनियामा विय, ओळखे वाळो ओळख लिय। जेन सद्भगत कछ, प्यारे सज्जनो, ओळखे वाळो ओळख लिय, जना गोरू पर रंक आय। हा, हा, केसुला नै मोराय, बंगला कोट मर्यामा माय। असे तरार जुने गीतेर माईती सेवादास महाराज के हो, सेवादास महाराज। सेवादास महाराज केगो, सेवादास महाराज। 12 कोसेती दळ आय, 12 कोसेती दळ आय। मोरिया मातेरो घोड़ो रिय। सूरी पूछ घोड़ेरी रिय। हा, बाबा लालेरी असवारी आय। ओळखे वाळो ओळख लिय। बंगला कोट मर्यामा। आसे दिन दे दिनो रे। आओ, 12 कोसेती दळ आय, मोरिया मातेरो घोड़ो रिय, चुरी पूछ घोड़ेरी रिय, बाबा लालेर असवारी रिय, ओळखे वाळो ओळख लिय। प्यारे सज्जनो, तो ओर सारू सेवादास महाराज साधु संत जगेर माई रेवाळ, इंदेन इंटिमेशन दिनो। तो मेरे भाइयो, कू रेणो, कू? तात्पुरता करिया तो जमेवाळो छेनी, जमेवाळो कोनी काई। आपणे पेटे पुरता, आपणे टाइम पास करा करतानी जर के, तो वोती भाग्यवाळो छेनी, जिवाळे कंती करणो लागिय, जना ऊ सेवादास महाराजेर कृपा दृष्टी विय, कृपा दृष्टी। गोर गरीबेन दांडन खाय, जेर सात पिढी नरकेमा जाय। वंशे परिया कोई कोनी रिय, पायरी रो भाटा वीर। समाजेन सूचना दिनो रे। नायक नसाबी न्याय करेवाळ न्यायाधीश वोन सुद्धा इंटिमेशन दिनो। गोर गरीबेन दांडन खाय, सात पिढी नरकेम जाय। वंशे कोई कोनी रकाडू रे राम, अतराच कोनी पायरीर भाटा वेन फेरणो लागिय, फेरणो। ये इशारा छ, इशारा। म जारो छु, म दन थोडा रेगे, थोडा। पच सुच कोनी, सुच। कारण अंगाडी संदेश, अंगाडी। बसनेन घणे दन वेगे नी रे राम। बाग बगीचा फुल फुलवाडी फुलेरी गत। फुलेरी गत न्यारी रे। मेनारो या सवारी। भाया। असे तरेर सेवादास महाराज बचनेम केगो, हा, घणे दन वेगे राम, बाग बगीचा फुल फुलवाडी फुलेरी गत न्यारी, फुलेरी गत न्यारी रे मेनारो असवारी, मेनारो असवारी भाया देवीरो पुजारी, अतराच कोनी भाया देवीरो पुजारी तोळाराम घोड़ो, पापीरो मातो फोड़ो, पापीरो मातो। करन बापू जगतगुरु सेवादास महाराज भजनेरे दृष्टिकोणेती आपणेन ई संदेश आपणे जीवनेर माई ऊ बतागो। करन आब कॅसेट समाप्त वेती आरी छ। आणि सेवादास महाराजेरो इतिहास सारी वात तमार लगू देमेलो। काई काई माई छूटछाट वेगे जकोण विणीवाणन आजिक तमेन देरो छु। तो प्यारे सज्जनो, ख्यालेर माई रकाड़जो। आणि एरे बाद हमारे कॅसेटेन साथ देवा हमारो जे मंडळ, ई तमेन मालम छ की आंबोडा गामेर रहिवासी मेरे भाइयो, तो ई दी तीन गामेरो मंडळ छ। हमारो सुभाष चव्हाण, रेवाळ खेड़ी, सुरेश राठोड, मारो चिरंजीव, मोटो छोरा, रेवाळ आंबोडा, वसोज हमार ढोलकी वादक परसराम राठोड, रेवाळ काळी, वसोज हमारो दिनेश राठोड, रेवाळ अष्टा, ढोलकी वादक। अतराज कोनी अन आये हुए हमार कार्यक्रमेन साथ दिने हुए हमारे संजू महाराज, रेवाळ फुलवाड़ी, सुभाष जाधव, रेवाळ फुलवाड़ी, रेवाळ खेड़ी, वसोज हमारो गणेश, ये हमारो बेटा भतीजो, वो रेवाळ खेड़ी। वतराज कोनी हमारो छोरा नाम काई? हाँ, गोला, गोला। तो वो हमारो भाणजो रेवाळ खेड़ी, असे तरार नाम काई तमार मन कल्पना छे? विनोद आणि विठ्ठल, ये सुद्धा ये कार्यक्रमेन छ। हमारे गुरुबंधु बळीरामजी महाराज, ये भी ये कार्यक्रमेन हाजर देवाळ छ। तो असे तरे, तो प्यारे सज्जनो, तो कॅसेटेर माई नाम देना म्हणजे पुरेनी मात्रम, पण वेळेर अभाव शॉर्टकटेर माई तमारे होड्यांग सूचना करू छु, सूचना। हाँ, वसोज हमनेन आवाजेरे रूपेती साथ देवाळ आपणेन कल्पना छ, दरवर्षी आपण ओर माहिती द्याचा। तो साऊंड सर्व्हिस, अप्सरा डेकोरेशन आर्णी, येनेर माईती ई आवाज तमार लगू आरो छ। तो प्यारे सज्जनो, तो ई आवाज आपण से सांभळ रेचा। अतरा बोलतानी अब शेवट भगवानेन प्रार्थना करू छु आणि कार्यक्रमेन समाप्त करू छु। हा, भजनेमा दयाळू दोन आणो लागे रे बाप, कपट वाचा लेन आये। ये मे घरेरो पासो तारे। नौ मणेरी काया तारी। लक्ष 84 ये बनी फेर। सारी भजनेरो एक भजन सोपा छ, जैसी वासना तैसे, जसे तरार आपण वासना रकाडिया, वसे तरार फळ मळेवाळ छ। गीतार माई भी के, जैसी करनी करेगा वैसा फल देगा भगवान। असे तरेर छ। तो प्यारे भाइयो, जेर जेर उपराई छ करतानी अब कॅसेटेन समाप्त करो छु। दरवर्षी तम व्हिडिओर माई देखते ते, पण अबकाण तमार खिश्याम रेवाळो छु। दरवर्षी तमार घरेम रेतो तो, अब घरे माईती तमार खिश्याम रेवाळो छु। अन ओर आंगेर साल खिश्या माईती भी निकळ जायवाळो छु। सद्गुरुनाथ महाराज, पंढरीनाथ भगवान की।